थेवा बस्ती क्षेत्रय् बालकुमारी व ब्रह्मायणी द्यःया खतय् तयाः जात्रा याःगु दु। दकलय् न्हापा यःमरि पुन्हि खुन्हु बालकुमारीयात च्वय् लाछि व ब्रह्मायणी द्यःयात क्वय् लाछि खतय् तयाः जात्रा याःगु खः। थथे जात्रा याये धुंकाः पिथय् तये यंकूगु खः। पिथय् तयाः चच्छि पुन्हिया चा लाकाः होम यायेमाःगु जुयाः थेचय् च्वंपिन्सं छन्हु न्ह्यः हे यःमरि पुन्हि हंगु खः। झीगु थ्व जात्रा धकाः धइगु लास्ट थ्व थौं थ्व झी यःमरि पुन्हिया जात्रा, लास्ट थ्व जात्रा। यःमरि पुन्हिया ला झी आः थ्व यःमरि दय्केगु धकाः ला आखन्तं ला सिया स्यू जुल। थ्व यःमरि पुन्हिया जात्रा हे थ्व झी बालकुमारी ब्रह्मायणी क्वहां वयाः चाहिँ थ्व झी नवदुर्गा देश चाःहिलाः चाहिँ नि जात्रा न्याइपति जात्रा। आः थौं चाहिँ नि नवदुर्गाया चाहिँ नि म्हिगः देश चाःहिलाः चाहिँ नि नवदुर्गा पुजा फफं फफं चाहिँ नि टोलपति चाहिँ नि पुजा फयाः थौं चाहिँ नि लास्ट दिनय् चाहिँ नि न्हिप्याखं धकाः चाहिँ नि थौं मूल जात्रा धकाः धइगु थौं का। अथे सोमबाः न्हिच्छि यंक नवदुर्गा भवानीया द्यः प्याखं हुइकाः जात्रा याःगु खः। थथे द्यः प्याखं हुइपिन्सं थीथी नीति नियमय् च्वनेमाःगु चलन दुसा थुसी न्हूम्ह छम्ह द्यः दुकायेगु ज्या तकं जूगु खः। थुके झी नवदुर्गा भवानी देवी गुथि चाहिँ 11 जना देवीत दु। उके चाहिँ सिंगिनी, ब्याङ्गिनी, भैरव, काली, बाराही, कुमारी, गणेश, ब्रह्मायणी, रुद्रायणी, महालक्ष्मी, 11म्ह द्यः दु। थुगुसी थ्व झी यःमरि पुन्हि जात्रात चाहिँ झीसं काली द्यः स्यनागु दु। काली द्यः चाहिँ लगभग 21 दिन झीसं 21 दिन तयार याना झीसं 21 दिन स्यना। भर्ना धइगु ला छु, पहिला थः पुर्खौली दःसा काय्‌पिं व थें वया मखुसा पिनिपिं झीसं कया। आः थ्व चाहिँ आः झी न्हापा चाहिँ पुर्खौली काय्‌पिं मवःगु कारणं यानाः जानतय्‌के वन। जानतय्‌सं त्वःताः, आः थपालि जानतय् नं इमि नं सुं नं मवःगु जुयाः न्हापा पुलांम्ह कालीया इमि चाहिँ छय् आः जू वःगु दु। अथे मंगलबार च्वय् लाछि तयातःम्ह भैलः द्यःयात खतय् तयाः सिन्दुर जात्रा यानाः देगलय् पलिस्था याःगु दु।